नमस्कार। आसूची आलोकर पर्व दीपावली। घरे घरे दीप लागिब, घरे घरे बाण मध्य फुटिब। से दिन माँ श्यामाकाळींकर मध्य पूजा हब, पितृपुरुषों उद्देश्य मध्य पूजा करा जिवो। एमिति अनेक किछि कार्यक्रम रही से अवसर में हेले बाण कहीं फुटा जाए, दीप कहीं लग जाए, से संपर्क में आज आलोचना करवा। एथिपाई आज आम सहित अतिथि रूप जोड़ी सांस्कृतिक गवेषक डॉक्टर सन्यासी मणि। आगे नमस्कार। बाण गोटे एमती आलोकर पर्व दीपावली जोटा कि समस्त अपेक्षा रही है, आबाल वृद्ध वनिता समस्ते टिके मजा उठे था। होली पर्व जमी सब टे रंग खेल मजा उठाती, से बाण फुटे समस्ते मजा उठाती। तो ये गोटे मन में गोटे प्रश्न आसे प्रकृत कौन कौन विधि विधान रही, कौन पे घरे घरे दीप लगे, कौन पे बाण फुटे। शुभम कुरुत्वं कल्याणम आरोग्यम धन संपदा शत्रुवृद्धि विनाशाय दीपं ज्योति नमस्तुते। दीपं ज्योति परम ब्रह्मम दीपं ज्योति जनार्दनम दीपं ज्योति हरते पापम ज्ञान दीपम नमस्तुते। प्रथम शब्दटे हूँ दीपावली। ये जो भारत वर्ष जो किछि पर्वपर्वाणी जमी आप कहले होली दीपावली ये सब एक प्रकार गणपर्व कहले अत्युक्ति हेनी। तेरे दीपावली ये जो दीप एवं आवली ये जो शब्द ग्रंथ रहा, जो शब्द संजोग ही दीपावली शब्द तैयारी होती। अर्थात दीप मानकर एक समीकरण, दीप मानकर एक धारा बा दीप मानकर एक सजायर शैली को दीपावली बोलिक कहुए। तेबे यही कथाटी दीपावलीर प्रकृत उत्पन्न कथाटी हूँ जेतेबेले रामचंद्र तृतीया जुगरे रामन को रावण को बद्ध कला परे स्वराज्य को 14 वर्षर वनवास सारी प्रत्यागमन करे अयोध्यावासी निज राजांगर स्वागत करने जेहेतु कि से दिन थिला अमावास्या, चंद्रमा नहांती आकाश रे एवं अयोध्या अंधार थिबो, तेणु समस्ते घर द्वार आगे कौन करिसंती दीपटीए जाली रामन को स्वागत करिसंती। अयोध्या माने तो संपूर्ण भारत भूखंडर किसी अत्युक्ति नगरी नथिला, तेज संपूर्ण भारत वर्ष में सब जगार निजर राजा को मर्यादा पुरुषोत्तम को स्वागत करने जो दीपर गोटे आवली प्रस्तुत करागला ता नामकरण अनुसार दीपावली कहगला। आम गंजाम भाषा ओडिया भाषा बाण मसीहा बोली कहते। दीपर प्रतीकात्मक भाव बा दीपर विकल्प भाव आमे किछि उत्साह उद्दीपना बाण प्रयोग करें से जो अग्निर शिखा गुड़ाक बाहरी थाए जो कौतूहल सृष्टि करता सी मन भर आनंद आनी थाए, तेणु बाण फुटा जाए। तेबे प्रकृत कथारे ताहा नुह, दीप लगेबाटा ही दीपावली विचार करागला। यह सहित स्वतंत्र भाव में वर्ष भितर जो 3 रातिर महात्म्य रही आपणकर राति भितर रात्रि गोटे रात्रि हूँ महारात्रि, सी हूँ महाशिवरात्रि। रात्रि भितर रात्रि गोटे रात्रि हूँ मोहरात्रि, सी हूँ जन्माष्टमी। एवं वर्ष 2 गोटी रात्रि को कालरात्रि बोली विचार करा जायछि। अर्थात आपणकर आश्विन मास शुक्ल पक्ष अष्टमी बा दुर्गाष्टमी जहाँ महाअष्टमी बोली कहती से रात्रि एवं आपणकर कार्तिक मास शुक्ल पक्ष अमावास्या जो रात्रि अच्छी सेटे भगवती कालरात्रि को अर्थात माँ श्यामा काली को पूजन कराए। कहुए ए रात्रि स्वतंत्र तंत्रोक्त विधान देवी को पूजा कले, पंचमकार विधान देवी को पूजा कले, समर्पण कले देवी संतुष्ट हुंती। एवं विभिन्न शक्तिपीठ मानक स्वतंत्र भाव में यही समय जमी दुर्गोत्सव समय पूजा होता है, यही समय देवी स्वतंत्र भाव में जो त्रिगुणात्मिका रहिले महाकाली, महालक्ष्मी, महासरस्वती जहाँ चंडी वर्णित अच्छी से देवी प्रीतार्थे स्वतंत्र भाव में पूजा कराए उभय वैदिक तंत्रोक्त विधि विधान मतरे। यह सहित जो कार्तिक मासर जो विभिन्न पर्वपर्वाणी भितर जो पया श्राद्ध रही अर्थात आपण देखु बड़ बुढ़ा डका होता आपंकर आश्विन मासरे जो महालया पक्षरे जो श्राद्ध करने जो पितृपक्ष पितृपुरुष को निमंत्रण करा जाइतिला घर को से माने एक मास काल घरे विराजमान कलापर यही दिन अर्थात अंधार पक्षरे अर्थात कृष्ण पक्षरे निमंत्रण करा जाइतिला आलोकर शिक्षा सहित तांको स्व लोक को अर्थात पितृलोकों को पुनः बाट देखा दिज्व। तेणु स्वतंत्र भाव में ओडिया माने पया श्राद्ध करती बा दीपदान करती डांग देखा पर्व बोली स्वतंत्र भाव में काउरिया डांगरे निया संजोग करी ताकू डांग देखा जाए घर अगणा मानकरे कि श्रीमंदिर आगे कि जगन्नाथ मंदिर आगे विष्णु मंदिर आगे तांको देखे दि जाए। कहुए बड़ बड़ुए हे बड़ बड़ुए गंगा ज गया ज श्रीक्षेत्र जाओ गंगा जाओ श्रीक्षेत्र 22 पाहाचे बसी गोड़ गोड़ था महाप्रभुंर चरणार बिंदे स्थान पाऊता। यही बड़ बड़ डाक दी विदा कराए। दीपावली सार्वभौम तत्व भाव में
ଅନେକ ସମ୍ପ୍ରଦାୟ ଅନେକ ମତରେ ପୂଜା କରନ୍ତି। ଭାରତବର୍ଷର ଅନେକ ବ୍ୟବସାୟୀ ମାନେ ଅଛନ୍ତି ଯେଉଁମାନେ ଆଜିକାର ଦିନରେ ଅନୁଷ୍ଠାନକୁ ପୂଜା କରନ୍ତି। ସ୍ୱତନ୍ତ୍ର ଭାବରେ ଆପଣଙ୍କର ଲକ୍ଷ୍ମୀ ଏବଂ ବିନାୟକଙ୍କୁ ମଧ୍ୟ ପୂଜା କରାଯାଏ। କୁହାଯାଏ ସମୁଦ୍ର ମନ୍ଥନ ସରିଛି ଏବଂ ଯେଉଁ ଲକ୍ଷ୍ମୀଙ୍କର ପ୍ରାଦୁର୍ଭାବ ଘଟିଛି ତାଙ୍କୁ ସଂଶ୍ଳିଷ୍ଟ କରିକି ସମସ୍ତ ଦେବତାମାନେ ବିଜୟ ଉତ୍ସବ ପାଳନ କରିବା ସହିତ ଦୀପାବଳି ଦିନ ସ୍ୱତନ୍ତ୍ର ଭାବରେ ମଧ୍ୟ କରିଥିଲେ। ଅନ୍ୟ ଏକ ଉପାଖ୍ୟାନରେ ମଧ୍ୟ କୁହାଯାଇଛି ଯେଉଁ ଦ୍ୱାପର ଯୁଗରେ ଯେଉଁ ନରକାସୁର ଥିଲା, ଯେଉଁ ନରକାସୁର 16,000 ଗୋଟିଏ ରାଜକୁମାରୀଙ୍କୁ ହରଣ କରିକି ରଖିଥିଲା, ଭଗବାନ ଶ୍ରୀକୃଷ୍ଣ ସେ ନରକାସୁରକୁ ବଧ କରିଥିଲେ ଏବଂ ନରକାସୁର ବଧ ହେଲା ପରେ ଯେଉଁ 16,000 ନାରୀ ମୁକ୍ତ ହୋଇଥିଲେ ସେମାନେ ଶ୍ରୀକୃଷ୍ଣଙ୍କୁ ପ୍ରୀତ କରିବା ପାଇଁ ଦୀପଦାନ କରିଥିଲେ, ଦୀପ ଲଗାଇଥିଲେ। ଯେମିତି ଦୀପାବଳି ପାଳନ କରାଯାଏ ମଧ୍ୟ କୁହାଯାଇଛି। କେହି କେହି କହନ୍ତି ମଧ୍ୟ ଯେ ଯେଉଁ ମହାଭାରତ ଯୁଦ୍ଧ ମଧ୍ୟ ହୋଇଥିଲା ତାର ଅବସାନ ପରେ ମଧ୍ୟ ଦ୍ରୌପଦୀ ଦୀପଦାନ କରିଥିଲେ। ଏଭଳି ଅନେକ ବିଚାର ଅଛି। ହିନ୍ଦୁ ଧର୍ମ ପରମ୍ପରା ଭିତରେ ଯେକୌଣସି କର୍ମ ଆରମ୍ଭ କରିବା ପୂର୍ବରୁ ଦୀପ ଲଗାଇବାଟା ହେଉଛି ପ୍ରଥମ କର୍ମ ଏବଂ ବେଳେବେଳେ କୁହାଯାଏ ଦୀପ ଲଗାଇଦେଲେ ସମସ୍ତ ବିପଦ ଦୂର ହୁଏ, ଶତ୍ରୁ ବିନାଶନ ହୁଏ, ସର୍ବ କାର୍ଯ୍ୟ ସିଦ୍ଧିପ୍ରାପ୍ତ ହୁଏ, ଇଷ୍ଟ ସନ୍ତୁଷ୍ଟ ହୁଅନ୍ତି, ପିତୃପୁରୁଷ ସନ୍ତୁଷ୍ଟ ହୁଅନ୍ତି। ସେ ଉଦ୍ଦେଶ୍ୟରେ ଦୀପଦାନ କରାଯାଏ। ତେଣୁ ଆମର ହିନ୍ଦୁ ଧର୍ମ ମାନ୍ୟତାରେ କୁହାଯାଇଛି ଅସତୋ ମା ସଦ୍ଗମୟ ତମସୋ ମା ଜ୍ୟୋତିର୍ଗମୟ ମୃତ୍ୟୁର୍ମାମ୍ ଅମୃତଙ୍ଗମୟ ଓମ୍ ଶାନ୍ତି ଶାନ୍ତି ଶାନ୍ତି। ଅର୍ଥାତ୍ ଏ ସମ୍ପୂର୍ଣ୍ଣ ପୃଥିବୀରେ ଯେଉଁ ଅଜ୍ଞାନ ରୂପକ ଅନ୍ଧକାର ଅଛି ଜ୍ଞାନ ରୂପ ଆଲୋକ ଜଳାଇବା ସହିତ ଅମୃତର ବିତରଣ କରିବା ପାଇଁ, ମୃତ୍ୟୁରୁ ଜୟ କରିବା ପାଇଁ ଏବଂ ସମ୍ପୂର୍ଣ୍ଣ ବିଶ୍ୱରେ ଜ୍ଞାନର ଆଲୋକ ପ୍ରଜ୍ୱଳିତ କରିବା ପାଇଁ ଏହି ଦୀପର ଆବଶ୍ୟକତା ରହିଛି। ଆଧୁନିକ ଯୁଗ ବର୍ତ୍ତମାନ ଯୁବପିଢ଼ି ସଚେତନ ହେବା ଆବଶ୍ୟକ। ବାଣଠାରୁ ଦୂରେଇ ରହି ଇକୋ ଫ୍ରେଣ୍ଡଲି ଭାବରେ ଆମେ ସମସ୍ତେ ପର୍ଯ୍ୟାବରଣକୁ ରକ୍ଷା କରିବାର ସନ୍ଦେଶ ଦେଇ ଆମେ ଦୀପାବଳି ପାଳନ କରିବା ଆବଶ୍ୟକ। ଦୀପ ଜାଳିକି ଆଲୋକରେ ସଜେଇକିରି ନିଜର ଇଷ୍ଟ, ନିଜର ପିତୃପୁରୁଷ ଏବଂ ବୟୋଜ୍ୟେଷ୍ଠ ଲୋକଙ୍କ ପ୍ରତି ସମ୍ମାନ ପ୍ରଦର୍ଶନ ପୂର୍ବକ ଅତି ଶୃଙ୍ଖଳାର ସହିତ ସାବଧାନର ସହିତ ଦୀପାବଳି ପାଳନ କରନ୍ତୁ ଏବଂ ଦୀପାବଳିର ମାର୍ମିକ ଅର୍ଥ ଭିତରକୁ ଯାଇ ଏ ପର୍ବପର୍ବାଣିରେ ସମସ୍ତଙ୍କ ଭିତରେ ଖୁସି ବାଣ୍ଟନ୍ତୁ ବୋଲି ଆମେ ସମସ୍ତଙ୍କୁ ଅନୁରୋଧ କରିବା। ହଁ, ଏ କଥାକୁ ଆମେ କହିପାରିବା ଯେ ଦୀପ କେବଳ ଦୀପାବଳିରେ ଲଗାଯାଏନି, ବରଂ ପ୍ରତିଟି ପର୍ବପର୍ବାଣୀରେ ଲଗାଯାଏ ଆଉ ଏହା ସହିତ ବିଭିନ୍ନ ସାଂସ୍କୃତିକ କାର୍ଯ୍ୟକ୍ରମକୁ ଉଦ୍ଘାଟନ କରିବା ଅବସରରେ ମଧ୍ୟ ଦୀପ ଲଗାଯାଇଥାଏ। ଆଜିର ପ୍ରସଙ୍ଗକୁ ଏଇଠି ରଖି ଆପଣଙ୍କ ସାଥୀ ପ୍ରକାଶ ପଟ୍ଟନାୟକ ବିଦାୟ ଦିଅନ୍ତୁ। ପୁଣି ଥରେ ଆଉ ଏକ ପ୍ରସଙ୍ଗ ନେଇ ଆପଣଙ୍କ ସହିତ ଆମେ ଯୋଡ଼ି ହେବୁ। ନମସ୍କାର।